Minasan, konnichiwa. Kouku Yusou, air transport, air transportation, हवाई यातायात. Kouku Yusou, air transport, air transportation, हवाई यातायात. हिन्सिचु, quality, standard, गुणस्तर. हिन्सिचु, quality, standard, गुणस्तर. Kouku Youkai, aviation industry, airline industry, उड्डयन उद्योग. Kouku Youkai, aviation industry, airline industry, उड्डयन उद्योग. Kyou competition, rivalry, प्रतिस्पर्धा. Kyou competition, rivalry, प्रतिस्पर्धा. Kokunai, domestic, inside country, देशभित्र. Kokunai, domestic, inside country, देशभित्र. Khaigai, overseas, abroad, विदेश. Khaigai, overseas, abroad, विदेश. Koujou, improvement, enhancement, सुधार. Koujou, improvement, enhancement, सुधार. दोआई, degree, level, स्तर. दोआई, degree, level, स्तर. मेजी रूसी, indicator, sign, संकेत. मेजी रूसी, indicator, sign, संकेत. आन्जेन्सेई, safety level, सुरक्षा स्तर. आन्जेन्सेई, safety level, सुरक्षा स्तर. तेइजीसेई, punctuality, on time performance, समयमै हुने अवस्था. तेइजीसेई, punctuality, on time performance, समयमै हुने अवस्था. खाइतेकीसेई, comfort level, आरामदायकता. खाइतेकीसेई, comfort level, आरामदायकता. क्याकुसिचु, passenger cabin, यात्रु कक्ष. क्याकुसिचु, passenger cabin, यात्रु कक्ष. शिजुखा, quiet, silent, शान्त. शिजुखा, quiet, silent, शान्त. Ryoukou, travel, trip, यात्रा. Ryoukou, travel, trip, यात्रा. गुरान्दो हान्दरिङ्गु, ground handling, airport service, ground handling. गुरान्दो हान्दरिङ्गु, ground handling, airport service, ground handling. ओकुगाई, outdoor, outside, बाहिर. ओकुगाई, outdoor, outside, बाहिर. किजाई, equipment, machinery, उपकरण. किजाई, equipment, machinery, उपकरण. तोउचाकु जिकोकु, arrival time, arrival schedule, आगमन समय. तोउचाकु जिकोकु, arrival time, arrival schedule, आगमन समय. शुप्पाचु जिकोकु, departure time, departure schedule, प्रस्थान समय. शिप्पाचु जिकोकु, departure time, departure schedule, प्रस्थान समय. खागी रारेता, limited, restricted, सीमित. खागी रारेता, limited,
restricted, सीमित. युदान, carelessness, negligence, लापरवाही. युदान, carelessness, negligence, लापरवाही. जिनसिन साइगाई, पर्सनल इन्जुरी एक्सिडेन्ट, शारीरिक दुर्घटना. जिनसिन साइगाई, पर्सनल इन्जुरी एक्सिडेन्ट, शारीरिक दुर्घटना. फुगुआई, ट्रबल, डिफेक्ट, समस्या. फुगुआई, ट्रबल, डिफेक्ट, समस्या. गोसौ, मिसडेलिभरी, रङ डेलिभरी, गलत ठाउँमा पठाउनु. गोसौ, मिसडेलिभरी, रङ डेलिभरी, गलत ठाउँमा पठाउनु. स्युरी, रिपेयर, फिक्सिङ, मर्मत. स्युरी, रिपेयर, फिक्सिङ, मर्मत. केगा, इन्जुरी, वुन्ड, चोट. केगा, इन्जुरी, वुन्ड, चोट. ओकुरे, डिले, लेटनेस, ढिलाइ. ओकुरे, डिले, लेटनेस, ढिलाइ. तोरी आचुखाई, ह्यान्डलिङ, डिलिङ, सञ्चालन, प्रयोग. तोरी आचुखाई, ह्यान्डलिङ, डिलिङ, सञ्चालन, प्रयोग. माची गाएरु, मेक मिस्टेक, एरर, गल्ती गर्नु. माची गाएरु, मेक मिस्टेक, एरर, गल्ती गर्नु. केक खातेकी, एज अ रिजल्ट, इभेन्चुअली, अन्ततः. केक खातेकी, एज अ रिजल्ट, इभेन्चुअली, अन्ततः. खाकुजिचु, रिलायबल, सर्टेन, निश्चित. खाकुजिचु, रिलायबल, सर्टेन, निश्चित. केनको, हेल्थ, स्वास्थ्य. केनको, हेल्थ, स्वास्थ्य. じゃあ皆さん、ありがとうございます。またね